कहाँ रह गइलन अभी ले ना आइलन रे। तनी के देख घर देखत रहस नाम तनी आ तनी देख के बड़का के घर कहीं दारू नहीं खानु पियत तोर बाप हैं। आ तनी तेरे बाप के खोज के लेके हनु घरे खाना बनावे के ह रे। ए जो घर देखा सुन तब देखी ओकरा घर पियत होत नहीं खानु अब पियत हइन तब बताओ तनी इनकरा के हम हो गए। अरे बाप रे खुदे सुतल बारे। हई बतावा अगर कुछ हई काट ले रही है जंगल में तब का भई रही हई कौन पिया के लिए कहने सुता देले बा। तनको एकनी के समझ में आवता कि रे घरे ओकर मेहरारू खोजत हई एकरे के हम काहे इतना पिया देले बानी। खाली पता चले जा इनकरा का तो हम बताओ तो ही बनी। उठा घर चला था उठा तो जल्दी उठा घर चला तेरे के कौन पियले बा कहो हैं कहो ए के पियलो सा ए जे कहत नीनु की दोस्ती यारी तनी कम करो हैं उ जानत नहीं कसन कि आज होली के दिन है तो नीले जाके घर पहुंचा देते हैं केने छोड़ देल बस हई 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 जंगल झूर में हैं बस कुछ कटले रही तब हो तेरे के हैं उठे के कहत तेरे को उठो कहत को पियला बड़े नटंकी कर उठे जल्दी हई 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 कौन पियला सा होतर के सुतन के सबर नहीं के भाई अच्छा सबर तक चल बात के छोड़ के चल जाएंगे अब चल बा जल्दी मार होने लायका से हम सब कोई खोजता हई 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 बूढ़ी ओड़ी सब कोई खोजता हई हई नटंकी कर बड़ा है जा नटंकी कइले बड़ा उठे जल्दी घर लोग खोजत निकला जल्दी